यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, तो चलो आप यहाँ देख सकते हो, बच्चा मन भी पूरा अभी चलत हे गुफा यात्रा इंकर मन के। छोटे छोटे से सुरंग जैसे बने हुए हैं, अंधेला अंधेला दिखत हे गुफा पूरा यहाँ से यहाँ। जय जोहार सबला। हाँ। नमस्कार। ये हमर नौ दुर्गा उत्सव समिति है। हाँ। हमन 5 साल ले सोचत रहेन कि गुफा बनाना है, गुफा बनाना है, ये टाइप के। हाँ। पर कुछ कुछ कारणवश हमन नहीं कर पाते। जी। पर ये बार माता रानी के आशीर्वाद ले हाँ। हमन करेन भव्य। और ये हरे माँ वैष्णो देवी वाले गुफा, जहाँ पे आज हमन आ चुके हैं। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं अपन कवर्धा के राजमहल कॉलोनी, वार्ड नंबर 9 में। और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया माँ वैष्णो देवी के गुफा बनत हवय, बहुत ही बढ़िया। यहाँ पे देख सकते हो आप मन। तो आप मन ला आज मैं बहुत ही बढ़िया ये पंडाल के दर्शन कराने वाला हूँ, काबर कि माता रानी आने वाली है। और यहाँ पे माता रानी के जो मूर्ति है संगवारी हो, वो ह 14 फीट के घलो रही। तो चलो आप मन ला लेके चलथन, अभी हमन पूरा ये गुफा के दर्शन कराथन। तो आओ, तो ये देख सकते हो, बहुत ही बढ़िया जबरदस्त है ये नज़ारा। आप मन देख सकते हो, ये पूरा लगे हुए हैं, बहुत ही बढ़िया। और ये जो है, आप मन देख सकते हो, ये हरे माँ वैष्णो देवी के गुफा और बहुत ही सुंदर एला बनात हरे, देख सकते हो आप मन। और ये राजमहल कॉलोनी में है संगवारी हो, वार्ड नंबर 9 में। जैसे कि आप मन ला दिखत होही, पूरा ये माँ वैष्णो देवी के जो गुफा रही संगवारी हो, वही मा एला बनात हवे, वही वाले डिजाइन। तो देख सकते हो, माता रानी जस्ट यहाँ पे पधारने वाला है और बहुत ही सुंदर ये नज़ारा घलो हरे। तो देख सकते हो ये जो गुफा के नज़ारा आप मन। तो ये देख सकते हो संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं बताए हो रहा हूँ, ये हरे माँ वैष्णो देवी वाले गुफा, जहाँ पे आज हमन आ चुके हरन और आप मन ला ये सुंदर पंडाल के दर्शन करात हन। और देख सकते हो, बहुत ही बढ़िया भव्य गुफा के ही रूप दिए गए हे, जहाँ पे माँ वैष्णो देवी गुफा में जैसे कि विराजमान हो रहिस हे, वैसने यहाँ पे 12 फीट के माता रानी की मूर्ति भी बैठाही भैया मन ये राजमहल चौक में। तो चलो आप मन ला लेके चलथन और अंदर की तरफ। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, तो चलो आप मन ला लेके चलथन अभी और आप मन ला पूरा गुफा के आनंद दिखाथन आप मन ला। बहुत ही बढ़िया ये जो बने हुए हैं और यहाँ पे देख सकते हो, बहुत ही प्यारा सा ये जो नज़ारा है। यहाँ देख सकते हो, बच्चा मन भी पूरा अभी चलत हे गुफा यात्रा इंकर मन के तैयारी के साथ साथ यहाँ पे पूरा लइका मन भी पूरा देखे बर आए हरय। और यहाँ से हमन चलथन आगे की तरफ, ये साइड, जैसे कि आप मन ला दिखत होही पूरा, ये देखो, छोटे छोटे से सुरंग जैसे बने हुए हैं और बहुत ही प्यारा ये जो नज़ारा घलो लगत हरे। तो संगवारी हो, नवरात्रि में आप मन आना जरूर यहाँ पे राजमहल कॉलोनी वार्ड नंबर 9 में, जहाँ पे देख सकते हो बहुत ही बढ़िया आप मन ला नवरात्रि में माता रानी के दर्शन करे ला मिलही और बहुत ही बढ़िया ये गुफा के आनंद भी उठाए ला मिलही आप मन ला, पूरा फ्री में संगवारी हो, कोई टिकट वगैरह कुछ नहीं है यहाँ पे। तो देख सकते हो आप मन, और यहाँ पे भी देख सकते हो छोटे से स्पेस, यहाँ पे भी कुछ रखने वाला है। और यहाँ से और चलथन, देख सकते हो अंधेला अंधेला दिखत हे गुफा पूरा यहाँ से यहाँ। तो यहाँ पे देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया और एकदम अंधेला और डरावना भी लगत हे। और देख सकते हो आप मन ला दिखात हूँ मैं साइड, देखो पीछे पीछे पूरा ये बच्चा मन के पूरा टोली आए हरे जो पीछे पीछे आत हरे। तो आप मन ला भी और लेके चलथन ए तरफ, जैसे कि यहाँ पे देख सकते हो बहुत ही बढ़िया और बहुत सुंदर नज़ारा घलो लगत हे। बहुत दिन के बाद पहली बार अपन कवर्धा में ये सब बनत हे संगवारी हो, तो आप मन जरूर आहू देखे बर। नवरात्रि के 9 दिन आप मन ला बहुत ही बढ़िया सुहाना और बहुत ही बढ़िया लगही। और ये देख सकते हो पूरा अंधेला अंधेला पूरा गुफा। अभी हमन माँ वैष्णो देवी के दर्शन करे बर जात हन, वही फील होथे जैसे कि आप मन देख सकते हो। जहाँ पे आप माता रानी विराजमान होही, वो जगह में भी आप मन ला लेके जाबो, तो यहीं से आप मन ला पूरा जाए ल पड़ही। और देख सकते हो आप मन, बहुत सुंदर ये जो गुफा बने हुए हैं। तो ये देख सकते हो, फाइनली अभी हमन जहाँ पे माता रानी बैठी संगवारी हो, विराजमान होही, वो जगह में पहुँच चुके हैं। और यहाँ पे तैयारी भी चलत हे जोरों शोरों से। तो देख सकते हो अभी और निकलत हन हमन बाहर की तरफ। और ये तरफ देख सकते हो भैया मन के काम घलो चलत हे। तो यहाँ से और चलथन ये तरफ। तो ये देख सकते हो, ये वो पंडाल हरे जहाँ पे माता रानी विराजमान होही। और ये देख सकते हो पंडाल भी पूरा रेडी होथे संगवारी हो। जैसे कि आप मन देख सकते हो, यहाँ पे 14 फीट के माता रानी बैठाही। जैसे कि आप मन देख सकते हो, ये पंडाल बहुत ही बढ़िया गुफा के स्टाइल में ही बने हुए हैं पूरा। ये देख सकते हो, जड़ वगैरह पूरा लगे, जैसे बरगद के जड़ रथे, वैसने पूरा गुफा में लगे हुए हैं। वही नज़ारा आप मन ला देखे ल मिलही पूरा नवरात्रि में, और बहुत ही बढ़िया आप मन ला दर्शन करे ला मिलही माँ वैष्णो देवी के। देख सकते हो, बहुत ही बढ़िया ये गुफा जो बने रहिस हे, तो वहाँ से भी हमन पहुँच चुके हैं यहाँ पे, और भैया मन बैठे पंडाल में। तो संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो आप मन, हमन तो पहुँच चुके हैं भैया मन के पास और ये पंडाल के पास, जहाँ पे माता रानी के पंडाल बने हुए हैं। यही पास माता रानी बैठी संगवारी हो, विराजमान होही। तो ये भैया मन हरय, तो इखर मन से भी बातचीत करथन। तो चलो फिर बने रहना आप मन। जैसे कि यहाँ पे देख सकते हो, तो भैया सबसे पहली जय जोहार। जय जोहार, जय जोहार सबला। हाँ। नमस्कार। ये हमर नौ दुर्गा उत्सव समिति है। हाँ। हमन 5 साल ले सोचत रहेन कि गुफा बनाना है, गुफा बनाना है, ये टाइप के। हाँ। पर कुछ कुछ कारणवश हमन नहीं कर पाते। जी। पर ये बार माता रानी के आशीर्वाद ले, हाँ, हमन करेन भव्य कार्यक्रम। बहुत बढ़िया। और अलग अलग प्रकार के मूर्ति रही। जी। और सोचत हन कि कुछ भूत वूत लाबो। हाँ, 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 जो वैसे टाइप के कुछ थीम रही हमर। हाँ। और नौ दुर्गा उत्सव समिति हमर समिति के नाम है। जी। और ये सब हमर का बोलते सदस्य है, सब एक साथ रहिथन, कोई एमा वो नहीं है कि अध्यक्ष उपाध्यक्ष वाले। हाँ, हाँ, हाँ। सब एक समान हमन यहाँ। बहुत बढ़िया। तो आप अपन शुभ नाम बता दो। मोर नाम शुभकमल श्रीवास्तव है। जी, बहुत बढ़िया। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, यहाँ पे बहुत दिन से सोचे रहिन भैया मन, ये जो माँ वैष्णो देवी के गुफा वगैरह बनाए का, और यहाँ पे आज ये बन चुके हैं। और आप मन भी आना और बहुत ही बढ़िया माँ वैष्णो देवी के गुफा के आनंद लेना संगवारी हो। और यहाँ पे स्टार्टिंग से हमारे क्या बोलते हैं, माता रानी का चरण पादुका रहेगा। जी। फिर उसके बाद आप गणेश भगवान का दर्शन करेंगे। जी। फिर धीरे धीरे आते जाएंगे तो कुछ आपको भूतिया लोग मिलेंगे यहाँ पर। हाँ, हाँ। डराएंगे आपको। हाँ, हाँ। हंसाएंगे। जी। और कुछ सिखाएंगे। जी, जी। फिर उसके बाद धीरे धीरे आते जाएंगे तो कार्तिकेय जी मिलेंगे। जी। फिर शंकर जी मिलेंगे और क्या बोलते हैं, हनुमान जी भी मिलेंगे आपको, जी, जी, रास्ते में। जी। और फिर धीरे धीरे पहुँचते पहुँचते आपको माँ वैष्णो देवी का दर्शन होगा। जी। फिर वैष्णो देवी के दर्शन होते हुए, हाँ, हमारे इस पंडाल में, जी, 14 फीट की माता रानी रहेंगी। जी, बहुत बढ़िया। तो संगवारी हो, आप मन देखे हो ना, सुने हो ना कि जो स्टार्टिंग से आप मन ला देवी देवता के और जहाँ तक आप मन ला भूत प्रेत के भी दर्शन करे ला मिलही, ओखर बाद संगवारी हो पंडाल के पास आप मन ला 14 फीट के माता रानी के यहाँ पे दर्शन होही संगवारी हो। तो आप मन 9 दिन लगातार यहाँ पे आके मस्त दर्शन करना संगवारी हो माँ वैष्णो देवी के जो गुफा है ओखर। और देख सकते हो ये हरे राजमहल कॉलोनी वार्ड नंबर 9, जहाँ पे आप मन ला मैं लेके आ रहा हूँ संगवारी हो। तो ये जो है बहुत ही बढ़िया यहाँ के नज़ारा होने वाला है नवरात्रि में, तो आप मन भी आना और बहुत बढ़िया आनंद लेना। तो संगवारी हो, देखे ना, आप मन ला मैं लेके आ रहा हूँ कवर्धा के राजमहल कॉलोनी वार्ड नंबर 9, जहाँ पे बहुत ही बढ़िया झांकी बने हुए हैं संगवारी हो, गुफा माँ वैष्णो देवी के। तो आप मन ला बहुत ही बढ़िया शुरू द्वार से लेके पूरा लास्ट तक आप मन ला बहुत ही बढ़िया माता रानी के दर्शन करे ला मिलही। और संगवारी हो, साथ ही साथ यहाँ पे अष्टमी को भव्य पूजा आरती के साथ साथ प्रसादी वितरण भी होही, जहाँ पे आप मन ला आके बहुत ही बढ़िया आनंद महसूस होही। और आप मन देख सकते हो यहाँ पे 14 फीट के माता रानी विराजमान होही संगवारी हो। तो आप मन ला यहाँ पे आना है और माता रानी के दर्शन करना है। और ये देख सकते हो, ये सब गुफा यहाँ पे बने हुए हैं, जैसे कि आप मन ला मैं पूरा दिखाए हरव। तो संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, जय माता दी।